जय जोहार, राम राम संगवारी हो। संगवारी हो, आज के मोर नया ब्लॉग में अपन का स्वागत है। तो संगवारी हो, आप मन के ज़्यादा टाइम नहीं लेते हुए मैं हमन चलथन अपन काम की ओर। तो संगवारी हो, आज हमन ना एक काम करे जाथन, जो कि आप मन कहा बने रहे वीडियो में। तो चलथन। जैसे देख सकत हो, हमन पहुंच गए अपन काम में रेस्क्यू करे ला। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। जो कि हम सांप रेस्क्यू करे ला आए हैं, तो बने रहिए, तो आप मन दिखाहूं मैं। तो आप मन देख सकत हो, हमारे ये रहे। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? तो आप मन दिखात हूँ मैं कितना का सेटिंग खोल रहे हैं, मैंने बहुत टाइम से खोला था। ये देख सकत हो संगवारी हो, बहुत टाइम से खोला था। एक पूरा शटरिंग लगे हुए थे और अभी तो फिलहाल यही काम चलत है। और आप मन ला हर प्रकार के काम देखे ला मिलही, मैं जो भी कर रहा हूँ आप मन के सामने में। अपन संगवारी हो, मोर बने भी है और मोर ब्लॉग जो है ना, मोर सपोर्ट करा, फिर आगे आप मन दिखा दूँ का कर सकत हम। देखत हो सकल तोला पीछे दिखत हो, ये काम करे एकदम भाई पूरा बना के हम काम करते तो, और देख सकत हो हमन कैसे सेटरिंग, देख सकत हो बल्ली मार मार के गिरात हे, ऊपर सेटरिंग लगे हुए है और सब पूरा खाली हो गया है। देखबे संगवारी हो कैसे गिरी पूरा, वो साइड के जूता है वो खुल जाए पूरा। देख, कैसे निकाला था अभी। और अभी मैं निकाला। देखा था संगवारी अपन ला कैसे गिरा दिया। ये देखे, ये देख सकत हो वाला ही कैसे गिरी अभी। बड़, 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 बड़। एक। देखो कैसे गिरी संगवारी हो, आप लोग दिखाते हैं, हमारा पलाई है। और पूरा खुल के है, उठी बत्ती है, जो कि हमारी वो देखा जैसे कि एकदम बराबर लगे। बहुत कने संगवारी हो, बहुत मेहनत लगथे, बाल वाल देखा, देखा तो कैसे दिखा आप लोग के भाई है। और दिखा था मतलब थोड़ा बचे और ज़्यादा कुछ नहीं, फिर करबो, फिर जाबो तो। A few moments later. संगवारी हो, जैसे देख सकत हो, हम लंच करके कुछ टाइम आराम करत रहे हैं, जैसे आप लोग के साथ हैं, और बहुत ज़्यादा बारिश होते हैं। लंच करके हम आराम करते हैं, तो बिही हुई खाद देख सकत हो, मनीष है, चाचा तो बैठे, और आप मतलब बारिश होत पानी उनी गिरत तो दिखात हूँ, बहुत ज़्यादा पानी गिरत है, जैसे दिखात संगवारी हो, बहुत ज़्यादा पानी गिरत है। पानी अच्छे गिरा था, मस्त लगा था, काबर के बहुत टाइम से हो गए से पसीने, मतलब एकदम अच्छा लगा था, देख सकत हो आप लोग। एकदम मस्त पानी गिरत है, मौसम भी देख सकत हो आप मन, एकदम मस्त दिखत हवय, देख सकत हो पूरा पानी वानी गिरत हवय। तो आप मन के इधर पानी नहीं गिरत, तो गिरत है, बताहा संगवारी हो। अभी दोपहर के, आज कितना तारीख? 23 तारीख के, आज 23 तारीख के दोपहर लगभग 1:30 बजे के आसपास है। पानी वानी गिरत कि नहीं गिरत, जरूर कमेंट करके जरूर बताहा। हे पानी रे बबली, हाय हाय रे बबली, हे पानी रे बबली, पानी। जैसे देख सकत हो संगवारी, अब का बताऊं, 3-4 घंटा हो गया, हमन एक ही जगह फंसे हुए हैं। बतात हूँ आप मन ला, जैसे शटरिंग खोलत हूँ, तमन देख सकत हो, ये शटरिंग यहाँ पास है और अंदर में ग्लास लगे हुए हैं, ग्लास है, एल्यूमिनियम के दरवाजा वगैरह है, दिखत होही आप मन ला। शटरिंग लगा के फिर वो ऊपर लग गिराबो हमन, तब जाके बन सकत है, या तो बनत नहीं रही सब, और खोले की जगह भी नहीं है। तो फिर मतलब खोले के बाद फिर आप मन दिखाते हैं का रिएक्शन, मतलब का रही सब वहाँ पास, देखा चक्कर में नहीं बन पात सकत संगवारी हो, बहुत मुश्किल बात होनी से कि अब मैं दिखाता हूँ, ये दे दे। अब एक ठो बचे हुए हैं, एक ठो तो परेशानी के सामना करनी पड़ी, एक ठो तो हो गया खरीदे। अब एला साइड वाइड करबो, तब जाके फिर ओला खोलबो। Tecnologia. A few moments later. अच्छा, दबा के ठोक। ए पल ठोक ना रे, पल ले। ठोक, ए पल ठोक। हाँ, पल। हमारे जैसे कि हमारे फाइनली पूरा शटरिंग खुल चुके हैं और कुछ कुछ बचे हुए हैं, जो कि टेम्पो हम लेके जाबो ला। और अभी देख सकते हो भरा के, इधर आगे देख सकते हो भरा के कुछ खुल गया है, दिखा सकते हो। और कुछ कुछ बचे हैं, जिनक बचे हैं। और वो साइड के बॉटम वगैरह मन बचे हैं और मनीष तो सामने देख सकत हो। हम अभी तैयार हो जाबो और फिर हालात हो भाई, आज लगभग 6 बजे काम करत में, 6 बजे सुबह का आए हैं। तो मिलता संगवारी नए वीडियो में, तब तक ले रहा हूँ।